सारा कहानी ओकर खत्म हो जाई जहिया चढ़ जाई पार जवन राइफल देखावे इशारा पर उतमिया जिसे लेके जाला भाड़ा पर राइफल देखावे इशारा पर उतमिया जिसे लेके जाला भाड़ा शमशेर संवरिया साहिल राजा के संगे उतार दिया खाड़ पो जवन राइफल देखावे इशारा पो उतमिया जिसे लेके जाला भाड़ा पो राइफल देखावे इशारा पो उतमिया जिसे लेके जाला भाड़ा पो। हिंदुस्तान रिकॉर्डिंग स्टूडियो हरसिद्धि।